जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जैजैपुर के गांव नंदेली म शौचालय निर्माण बर मिले वाला प्रोत्साहन राशि नइ देहे ले जनपद कार्यालय के आघू धरना म बैठ के विरोध प्रदर्शन करत हे। ग्रामीण मन के कहना हे के ग्राम पंचायत नंदेली म स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत स्वयं ले पइसा लगा के शौचालय निर्माण करे गए हे। उहें, नंदेली गांव के सरपंच अउ सचिव ह हितग्राही मन के प्रोत्साहन राशि नइ देथे, जेमा 78 हितग्राही मन ल मिलना रहिस हे, जेमा कुछ ही ग्रामीण मन ल 9000 रुपया मिले हे। अधिकांश हितग्राही मन ल निर्माण के प्रोत्साहन राशि नइ मिले हे। हम लोग वजह से है सर। शौचालय के प्रोत्साहन राशि के लिए जनपद पंचायत घेराव का आवेदन 9/12/2019 को दिए थे, जिसका कार्यवाही आज तक नहीं किया गया। 7 तारीख तक कार्यवाही करने के लिए आवेदन दिए थे और नहीं होने पर 9 तारीख को जनपद घेराव में धरना प्रदर्शन का आवेदन दिए हैं। तो सर, अभी तक आपका अभी तक कोई कार्यवाही नहीं हुआ है और सीओ साहब आज के तारीख में नहीं है। तो फिर आगे आपका 9 तारीख को हम लोग जनपद पंचायत घेराव करने के लिए आवेदन दिए हैं। अच्छा। फिर भी सीओ साहब आज कार्यालय छोड़कर कहीं बाहर चले गए हैं। तो फिर आगे क्या करना चाहते हैं सर आप? सीओ साहब जब तक नहीं आएंगे तब तक तो हम लोग जनपद घेराव करेंगे और आज यदि नहीं हो पाएगा तो दूसरे दिन और आएंगे। अच्छा। लेकिन पूरा कार्यवाही करके रहेंगे। उसके आते तक के हम लोग बैठे रहेंगे, जब तक सीओ साहब नहीं आएंगे हम लोग यहाँ से उठेंगे नहीं। अच्छा, ठीक। उसका आने का इंतजार करेंगे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।